ए भाई, आज तो मने सूरमो खावा री घणी याद आवे री है। ए ने सूरमो कीकर खाऊं है? अरे बाजी, ए भगवान, मैं तो कहूं एड़ी हऊ कने देजो मती। देखो, पीपो जको मोसा रे हेटे लेने हुता है। देखो थे, हेंग दन पीपा ने छाती माथे लेने फरे। अरे मैं तो होस करूं, थाने बोझ ही लागे कि नी लागे? थे अठी अठी टंटी टंटी जठे जाई जठे एने लेने जाई छाती रे माथे हाथे। अरे भाई, अतरी को कंजूस हऊ वे है। अरे, हमें नींद एड़ा हुता के जरा मौको सोको है। सूप साप लेन खाई लूं, एक बार चेक कर दूं, देखो नींद आयोड़ा के नींद आयोड़ा। सासू जी, ओ सासू जी, सासू जी, सासू जी। हाँ, हाँ, सासू जी नींद आयोड़ा। कोई कोंडे जाणे घोड़ा वेस ने हुता है, बोले ही कोनी। ख्याल वे गया, ए तो गोर खोसरिया एक ना उठे अबे। अबे जाऊं रसोई में लाऊं वाटको ने पसे ले सूरमो ने दे मटूटियो ने खाई लऊं झटाझट। अरे छाती माथे लेने नी हुवे तो कोई करे हैं, ये एड़ी खदोकड़ी वींदणियो पोने पड़ी, जको लेने हूँ लेने खाई ले, ने यूं ठा नी मेहमान आवे जणे पसे कोई करो, कठे मुंडो बतावो हैं? आ गी हमें माय वाटकी लेवा ने, हैं? तू लाव लाव, आज तो एड़ो सबक सिखाऊं जको तू घणा दन याद करती रही। अरे, ए नी जणा हाउजी हाक रोंद रोंद ने मेल दे रोज। कणी कंकेड़ा ने, काड़ेला ने, रबड़ी ने, खीसिया ने, एना हाक तो मने भावे कोनी। हैं? जणे पसे कोई खाऊं रोज रोज। अरे, मारा पीर में तो रोज मैं तो घी ने दूध ने खावती। आज मने सूरमा री घणी मन में आई। जको आज तो सूरमो करनी ज खाऊं मैं। अरे, हमें सासू जी हुता जरे पीपा माय ती घी काढ़े ने वाटको भर दूं ने पसे ऊंडा ओरा में जाई ने सूरमो मोल ने खाई लूं, कोई देखे ने कोई वाके। अरे डब डब। ए लागे हाँ सासू जी उठ गए दिखे। अरे सासू जी तो नींद में बोले रिया, मने भी डरे आगी। वाह वाह, मैं झटाझट घी काढूं। अरे हगला परा उठेला तो मैं सूरमा वगर रह जाऊं। अरे पकड़ो पकड़ो, ठोको रे ने ठोको रे, आ कोई करे री है? अरे सासू जी नींद में बोली रिया ने मने ही डरावी रिया है। ए मैं यो करूँ फटाफट लेने जाऊँ आगी। अरे हगले पे पकड़ी जे तो कोई करूँ लागी। अरे पकड़ो पकड़ो, अरे सोर पकड़ो सोर पकड़ो, अरे हाथे लागो, अरे एक कोमड़ी मनी दो, मैं मस्काऊ जू झटके। अरे सासू जी लागे हपना में सोर पकड़े। अरे पकड़ो पकड़ो सासू जी सोर पकड़ो जरा तो मैं लेने नाई जाऊँ अटू। सासू जी, ये नाटक करना बंद करो हमें, ने हमें उठो। हैं? अरे, थे मारे ठोक दी। अरे, वींदणी ठोकता थने हरम आई कि नी आई थोड़ी घणी? अरे, बीनणी, थने थोड़ी घणी हरम आवणी सीजे, थू सन सन घी कीकर खाए? अरे, बीनणी, सोरियो थू करे री है ने, पछे के मन ठोकी। ए सासू जी, सोरियो रो को काम, मन हाक नी भावे तो घी लेने नी खाऊं कोई? खाऊं से घी लेने? घरा घर में एन सोरी काणो करे? अरे सासू जी, मैं यो कहूँ थे हेंग दन लियो लियो कीकर फरो है अने घी ने? अरे गायो भैं रो दूध मैं काढूं ने। अरे पोटा मैं नोखूं, गाय ठुए तो मैं बोरू। हैं? थे पीपा ने हेंग दन छाती माथे लियो लियो फरो। जबर के घी ले। लेव कोनी कदी जीव नी करे। एड़ा एड़ा हाक रोंदो भावे को रोज रोज एड़ा हाक। अरे बीनणी, कोई मारे खावा वास्ते मैं छाती माथे मैं लेने नी फरूं। हाँ, थे तो खाई पीन पूरा करो, कोई मेहमान आवे तो सीजे नी। ने गारे वोटा ने बीजा ने लावणा, कण हाट लावो? अरे बीनणी, कोई मेहमान आवे के जणा ने रोटी घालनी पड़े सोपड़े ने, सूरमा वाला ने सूरमा ही मोलना पड़े। थे तो वे जो कोई ऊंधा मार ने खाई लो, वोटा सूटा ही लावणा पड़े। सासू जी, हेंग मेहमान वास्ते भेळो करो, घरे को भूखो मरो कोई? अरे बीनणी, कोई सूरमा खाधो पेट थोड़ी भरी जी रो, सेवर तो रोटो खाओ जण वई। यूं सूरमा खाधो नी, ऊंधा मार खाओ तो यूं घर कीकर हाली? अरे सासू जी, मन तो रोज रोज कोई लुखी रोटी भावे कोनी। थने ठा है, मारा पीर में पोस पोस गायो देवती, जको मैं तो एनी टाइम घी ने दूध ने दही ने हेंग खावता, कणो आगा नी रेवता। मारी माँ तो नानी केवती यूं। ए सासू जी, थोजी मां मम्मी कदी कंजूसपणो नी कीधो ने कदी घी रे ने कनी कनी मैं तो को कान सीधे थाला नी दा थोजी। ए जको घी ने एनी टाइम छाती माथे लेने फरो। सासू जी, मैं अमी थोने केवू रियो, देखो, राजी बाजी हूँ। मैं तो को मन सूरमो करनो है, आज मारे मन में आएगी सूरमो खावा री, मन घी घाल दो, जब जईन मैं सूरमो करन खाई लूं। फालतू मां माथो खराब करो मती। हाँ बीनणी, थू केवे के मैं दूध काढूं। अरे खाली दूध काढूं, कोई नी वेवे। अरे वणन रजगई नोखणा पड़े, वोटा देणा पड़े, जणे कटी घी आवे। मैं हेंग उना ठंडा करूं। ए सासू जी, मैं तो कहूँ थे घणा मती बोलो। अरे रजगुई म्हैस वाडे नोखूं ने पोणी म्हैस पाऊं, पोटाई म्हैस नोखूं, ने बोरूई म्हैस। अरे थे यूं को कदी बाल्टी मेली थी गार मुंडा कने? हाँ तो बींदणी मेलू कठू, मार तो धकी पग भागोड़ो है। जो गाय रे मुंडा कन बाल्टी मेली थे, थू ईस मेली, बीजो कुण मेली? ए सासू जी, मने तो यूं बताओ, थे वाड़ा में कदी गया था ने कदी गाय रो अणियारो देख्यो तो? हैं? ने मैं ईस हैंग करूँ रियो खोदेड़ो, ने मने ईस गी खावा रो थे नाको रिया। हाँ सासू जी, मैं तो यूं कहूँ, थोने तो मैं घणा ही देखूं, क्यों थोरे कने आपे थापे रेवे के? थे तो एनी टाइम रोटी करता ही वो ने, घी लेवता ही वो ने, खाता ही वो। हैं? ने मो बापड़ा बार बार फरो, तो मने कुण घाले? पछे जको झट ताळो दीधो पीपा रे ने एक पाड़े मेल्यो। अरे बीनणी, थने अतरी पंचायत करा रो काम कोनी। अरे how मैं हूँ, मैं लेने खाऊं, कोई करूँ, थने कटे पंचायती अतरी? ओ मारो घर है, मारो। अरे सासू जी, घर कोई थे कटो डायसा में लेने नी आया जको थोरो घर। अरे थोरो घर है के जतरो जतरो मारो ही घर है। सासू जी थे भूलो मती, ज्यूं थोरो हावरो है के ज्यूं ज्यूं मारो ही हावरो है। मैं अटे वींदणी वणे नी आई, थे ही वींदणी वणे नी आया। जतरो अण घर माथे हक थोरो लागे नी, जतरो जतरो मारो ही लागे। मैं तो यूं केवूं को मोसा हेठू झट पीपो काढ मने दे दो। अरे बीनणी, थू भले कोई कर, पीपो कोई आज देऊं कोई काल देऊं। हाँ, घी भेळो करो ने वेसो तो गाय रे कपाये होरा लावो। अरे बीनणी, यूं खादा हूँ साटा साटे हूँ कोई नी वे। अरे रुपया भेळा करो तो 4 रुपया कटी कोम आई। अरे सासू जी, गायो पेरो खोदेड़ो तो मैं करूँ, ने थे मने ईस नाको रिया। अरे सासू जी, मैं तो यूं कहूँ, थोने अतरा ईस रुपया भावे ने, हैं, अतरा ईस थोने घी वेसवा शौक आवे, तो यूं करो के 9-10 एक गायो वर लाई दो, ने पछे काढो दूध, ने पछे करो उना ने ठंडा, ने पछे जको घी वेसो। हमें हेंग मैं खोदेड़ो करूँ जण थोने ठा नी पड़े। अरे सासू जी, अटे तो एक गा है नी, जको ई केवे के घी वेसो, घी वेसो। अरे मारा पीर में ठा है, मारे पोस-पोस 6-6 गायो है नी, तो ही मारी माँ एक दन ही घी नी वेसे, जको केवे के हेंग खावो, दूध ही खावो, दही खावो। अटे जको दूध ले लेवे, तो के हाँ, दूध ही पीणो, थोड़ो रे लारे तो जमे कोनी। दही खाई लेवे तो के दही कसोणो कोनी, वो तो खाटो पड़ जाए। ने घी खाए तो घी तो खावा ही नी देता, आम राखे। ने मक्खन तो कदी देखे ही कोनी मो तो। मैं तो केवूं सासू जी, मारे कोई हवारत कोनी, अण गां ने राखूं तो मैं हेंग दन, अरे माथे एड़ो ठा कोनी, अतरो वरसाद वरतो, ने मैं एड़ा अतरा गोडा गोडा पाणी में जाइन दूध काढ़े लेने आवती, ने मारे कोई हवारत है? मने थे दूध पिया दो नी, दही खावा दो नी, कदी घी घालो नी, कदी मोखण राखो नी। अरे बीनणी, ओ घरो धीणो राखो नी, तो मोल नी लावणो पड़े। थने ठा है, घी कतरो महंगो? 1200 रुपयो किलो है। हाँ, महंगो भाव रो घी लावो नी, मोल्यो तोल्यो कतराक दन हाजे। अरे सासू जी, मैं तो कहूँ घी महंगो है, तो थने क्यों लावणो पड़े, थने क्यों कमावणो पड़े? हैं? लावण वाला लावे, ने कमावण वाला कमावे। ए सासू जी, मैं थाने हाल केवूं री हूँ, मने घी घालियो कोनी तो मैं आज नी तो मैं गाय रो दूध काढूला, नी वोटो देऊला, नी वोटो पोटा नोकूला, नी बोरूला। थे ईस जाईजो न थे ईस दूध काढजो न थे पोटा नोकजो न उना ठंडा करजो न थे ईस खाईजो। अरे बीनणी, थू कन्ने कह री है, मैं कदी पोटा नोक्या कोनी। अरे थू तो हमें आई जणे, नी जणे अतरा सालों हूँ मैं ईस पोटा नोकती ने हेंग करती। अरे आ तो टोंगड़ी परी भागी जणे, नी जणे मैं कोई काम करो, हूँ लार थोड़ी रहूं जको। अरे सासू जी, करता जको मने हेंग ठा है। हैं, थू पेला रा करता नी, तो ए अतरो अतरो लोयो मोखण लेन रोटी लेन खावता, ने अतरो घी लेवता, ने दूध में सूर सुराइन रोटी खाई लेता। अरे मोर हीरको बापड़ो ने कटी मोखण तो नजरो ही नी देखाड़े। हैं, ने घी जको ताळा में राखे, ने दूध जको कहे के हाँ, हाँ, दूध खाओ तो जमेला कोनी, तो मने तो दूध नी पीवा दो। जणे मारे कटु मारा बापड़ो नी दुखे, हाथ पग ने बीजा ने, हैं? हेंग दन खोदड़ो करो, ने थोड़ो बहुत कोई खावा ही नी दे, वेसो, वेसो। अरे सासू जी, मैं तो यूं कहूँ, मारे तो एड़ा वे गई गोडा ने कमर ने, हेंग दुखा डूगा पग ने, हैं? अरे, थे तो आगलो खादोड़ा हो, थे तो हेटा हो, जण वास्ते थोरे कोई नी दुखे। हो ना, आगलो कोई खादा? क्यों, मारे हाऊ हेती कोनी कोई? अरे सासू जी, हाऊ तो थोरी हेती। अरे हाऊ रे भेळा कुण रेवता, थे तो नेरा रेवता। जको मन साए लावता ने मन साए खावता। मने तो आज अतरा अतरा साल व्या भेळा रो रिया हो। हैं? मैं थोने कोई केवू रियो, के तो पीपा में ती घी घालो, नी जण जाऊ रियो मां पीर। अरे बीनणी पीर परी गी है तो गाय रो दूध कुण काढ़ी सुबह ने सोम रा, हैं? अरे थोड़ो तो घालणो ईस पड़ी। अरे बीनणी आव, घी घालू रियो पसे। देखो थे, हमें ठा पड़ियो के। अरे, तो पहले ही घाल देवे ना, अतरो झंझट कोटो क्यों वेतो? के हाँ, हाँ, अण हाऊ ने ई तो ठा पड़ीस कोनी है के घाल दो पहला। हाँ, हाँ, अतरो झंझट कोटो करनी घाल्यो। लेवा ले ले, हमें भावे तो हमें नी घालूला हेंग तो रोज रोज।